हो लेगे बर मोटर मोटर देख देख के। ये दे देख सकथो संगवारी हो, मोर बारी के ये सीन हरे, देख सकथो मस्त हे, नारियल के पेड़ हे, ये दे अनार के पेड़ हे, कुआं हे, ये दे कुआं में कछुआ बैठे देख सकथो। ये दे तरफ पूरा साग सब्जी बोआए संगवारी हो, भाजी वाजी, मुरई, प्याज भाजी सब बोआए हे। अब मैं दुकान जात हूँ संगवारी हो, अपन ये दे दुकान के रास्ता हरे हा। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हवय। त आज देखथन आज के दिनचर्या ला, तो वीडियो में बने रहो लास्ट तक। मोला कुछ अर्जेंट काम आगे संगवारी हो, तेकर सेती मैं खरोरा जात हव। ओती बर मोर बेटी अउ मोर पत्नी भी हवय, ससुरार गे हे, अपन मइके गे हे ओहा, तो ओला भी साथ में ले जाहूँ इती बर ला, काबर कि एक काम दू कारज हो जाही। हो लेगे बर, लेकिन जात नहीं हो, घर नहीं जाऊँ कहाथे। अब वही छा जानही जाही कि नहीं तेला। ये दे संगवारी हो, हमन अब घर जाथन वापस। ये दे वर्तिका ह रबड़ी खाथे, देख सकथव अभी खरतोरा में रुके हन। तो हाँ गो। देख सकथव। ये ले, देख, ये तिल देख तो। काय खात हस ती का? आइसक्रीम। चल ठीक। मोटर मोटर देख देख के। चलो भाई। चना बूट खवई चलत संगवारी हो, बीच रास्ता में रुके हन। देख सकथव, वो गाड़ी ओ पार खड़े। चलो, छोड़ दो का ती कही मेरे तोर मम्मी ला। ये बैग ला काबर गिरात हस ती का? चला ना। रख मोबाइल ना। चल, लेट होवत हे। रख मोबाइल ना। चल ना ती का। संगवारी हो, मैं आ चुके हव ससुराल से वर्तिका ओकर मम्मी मन ला लेके। ये दे अभी आए हव, कुछ ही देर होए हे मोला आए। त आज दिन भर ओती पहा गे पूरा, ओती बर अउ मोला काम रिहिस हवय, एकर सेती चल ओती गे हव त एक काम म दू कारज हो जाही करके ओकर मम्मी मन ल भी ला ले आंव, नहीं त अलग से मोला आन दिन जाए ल लगतिस। त आज के मतलब दिन ह पूरा सफरे में बीत गे। चलो काम भी हो गे संगवारी हो पूरा। त आज के ब्लॉग वीडियो ल इही मेर मैं समाप्त करथंव। त मिलथन फिर अगले ब्लॉग वीडियो में। जय।